अस्सलाम वालेकुम। उम्मीद है कि पिसा सब जाम मसूमी और पिसा सब अनानुस जाम फैविनियन हनून अवा टीचर छे बाटी तो शिलोगो पिसा सुम शेयर करो मान और माँ उम्मीद छे कि है शिलोगो पिसा इंजॉय करो मी थे गियो ता शिलोगो शुरू करो से देखो बिराय न बिराय इटिस बिराय इबाटिस बिराय टिस ब्रार बिराय बाटिस काय बिराय हातेत ई अद्रखा हाल बाबा बिरानी हाते तन वावी का क्या सूर हसे बसुनियो टाइमा गरीबो गवा बिराय बिको हर्ष बितिशे की हाते अनुज दिया हसे गरीबी सूरत तन वावी गरीबी जुमास बिको तान तू तो से बटिस दिरे सुनी की ये के बिसी वावियो नसीबी दोन शुफिना का जीबी गोसी रे तू तो से बटिस दिख बी सुनी वावियो नस्तु गरी बीच बीती शेर की हाथत के बाते की अदरखा दीती सुनी हाथे टमा जो इस शपीर ते दान रोया दीती सुनी दीती शपीर ते दान तेरे सुनी की इस पता जी बसे ना से रेखो तीते से बातीस ते दान तेरे सुनी की इस पहा से बिसियन तान नानियो नस्तो ए अगारी हाथेरा भी दोन शुफीना का जीबी जाम थूल बीती की हाथाम थे इस पर जीबे रे सुनी अरे को शपीर का के सुनी हते जाम रे सुनी अरे तू तो से बटिस फुकवा हीरो भी सुनी अहिरो भी को पुरदूम ते ता रोई तू दी ती सुर पुरदूम ते ता रोई तू दी ती पुरदूम रे सुर की इस पहा से तशिबो से ने आ गयो पिसा ज्वालु रे सुर रे को हते पुरदूम मत रे सुनी की इस पा बिसियन बाव्यु नस्तो पूरा क्या दोन शुफिना का ये भी थूल बिती गोसी कि हाथाम थे इस पर जिबोर्स पर कोई भी सन अच यू तांगे लिखवा क्या आती हल भी लिखा रे सुनी रे को पुरदूम दी जाम रे सुर जाम रे फूफू का हीरो भी को सुमतान ऐसे तान रोई तू दी तीर सुर लो ते तान रोई तू दी तीर सुर लो ते तान रोई तू दी ती लो रे सुर की दीस पता जिबोसियन सा जिबोसियन रे सुर रे को हते ज्वालू हतो दी फंदा फान दी दी ती अह भी सुनी भी वावियो शला तोरी सुनी गारिया वावियो शला तोरी को वावियत तम पोशी सख खुशान बीती सुर खुशान बीती हाथे तां ते दोन शुफीना का डोक को रही सुर क्या गंद ये तां ते अंगिती सुर अंगिती माँ जेली हानी मनो वेजगी नी हान रहते तां सो बो दुनियन इवी ती सुला दी को हाथे ए रो छे टीचर छे बाटीच का के सुनी हाथे ना दोन शुफीना की लोली सुनी ना हु कोई लोली सुनी लोली हाथे सख खफा निशी सुनी निशी को वावी का के सुर हसो परेशान बीती सुर महामी नवेजगिनी अलबत गान गरी होन रहता ते खुशी सुर हानि अरे सु के अंतन अलबत अंदा बारे रे हतन ते शुतो करिया तम पिए सुर पिए को वादिला हतत के एरा नो गीती सुन जाम न बीती सुन हतत हस्ताल इश्क वेश किन लोगी सुनी लोवी को हतन हते वावी का के सुर हसे ता सब शागनी इमा बुलबुला केनियो तामी पिसा ते क्या मिला होय अरे को तिसो छे बाटी वावी तेरे सुनी की हाय मशीरिन वावी हया ही गेवा हान जानदार इस पास तू चौकी सुनी पिसा जिबोसी रे लो दी शापीर दी पुरदूम दी साफ इस पा इंतजार आ सुनी दी हाँ सन इस पा हया जुती थुल भी थी क्या बात हम हाथे इस पा ने अली नी तो इस पा कुछ बोसी रे सुनी रे को हतम वावी खा के जोर हासे होसी है जोर होसी रे सुर की हाय मधुर दनान हाय मा बुलबुलान पिसा वावी पिसा स्वासिका का दी पिसा क्या नी को नो बनी शोर जानवरन पिसा क्या नी को नो बनी हाथे दवा दी जुत्रो दाना बिरानी रे सुनी रे हाथा वावी रे सुर की हाया एरा अफ भी को टाइमा टाइमा अवतार पिसा गानी भीम पिसा सुमा अफ भीम रे सुर रे को आते दिन अवेजगी ने दी छू बीती सुनती जो छे बाटी होशान बीती हानिया जाम ईरान शुफिना का दोना जीबी टिप करिए सुनी पी को हानिया शोरोई टेम गिचे शोरोयो टेमा युगी को वक्त बिचे बी को वावी हर्ष करिए सु कि टीचर छे बाटीचो लोट होरेरो निशे सुर होरेरो निशे होरेरो कफले लखी सुर कफले लखी तानो वेजगिना गानी गीती सुर गीती युरोग को लोता जगह इंतजार आस्ता है हसे ते तांते वावियो ते रेसु की कुरा सुनी टीचर छे बाटी चांग कुयल ती हाव रेसु रे को वावी रेसु की टिस बाटी चांग न जानिम टिमु टहर न जानिम ब्रिमु ब्रहर न जानिम फानी से
মতে পণ্ডিত অবতান দূরতে বিমান রে কো লো রে সু কি তাহা হরে রো কি আশীর্বা ভি রে সুর রে কো বা ভি রে সু কি মা হরে রো এরো সুচ মে তারি সুচ ছে রে সুর রে কো এস রে সু কি লো রে সু কি থানা পেছে কে সু তোমা রে সুর রে কো এস রে সু কি বা ভি থানো কোশ কই না রে সুর বখতা পেছে রে সুর রে কো রে সু কি বখতো মুশি জু কই না রে সুর রে কো রে সু কি জমিনা পেছে রে কো জমিনো কান্দ্রখ ছিনি রে সুর রে তো তান দি পুরা জানবার নর ফান্দা ফান দি কোরি ভাবি টিচো ছে বাটি চো গানি দুরা তোরি সুর তাজা সালামা দুরা তোরি হাস বিতি সে কি হানিয়া হাতে ভাবি টিচো ছে বাটি চো রে সু কি টিচো তে রে সু কি ছো তো আদ্রাখা বিদার করি আঙ্গে বাটি চো তে রে সু কি তু বগে শখ চপি আঙ্গে রে সু রে কো টিচ দার কো কো বি সুর বাটি শখ চপি কো বি সুর হানিয়া হাট বিছে কি টিচ দার কো রাওয়া হাতে দারানো ই জিঙ্গে কো দারানো মুলো ই জিঙ্গে কো হাতেরা ই লোট বাখ নিসিশে বাখো ফায় করে লাগরেন কি ই লো লোট দরওয়াজা নিসিশে দরওয়াজো আন্দ্রেনি বি খোলাও কে কি ই লোট খতান হাতি শের খতান ফায় বার জালাগরেন কি হাতেরা কাশ শের তে হানি আতরা বি কাশো দরওয়াজো খোলাও কেন কি হাতু টিপ চাম্বর ছে কিটোরি শেনি বি কো টিপ কা কে সুর বি বাটি চদি আষ্টু চা কে আঙ্গিয়ান আঙ্গিতি হাতে না আঙ্গিতি আতে জোয়ালু কাশো আন্দ্রে নো উতি চাম্বর ছে কিটোরি আনছে বিক শুরু কোনিয়ান তে মুজি হাস বিতি শে কি গরবাও ইনি সি সুর বেরিয়াবারি গরবাও ইনি সি হাস বাক বিরে কি আতে কাশ কে আকি শের হাসে গরবাও তে ফড়ি গেও বিরাই কেবা তে কি গরবাও বেরিয়াবারি গেও বিরাই বিকো হাতে অনু কষ্ট তে ন ফনি শের ন ফনি কো গরবাও পরিশাল বিতি সুর ইয়া কে মা মিলা হায়া কা শানুন মা তে খেত ন ফানি রান রে তো তে খুশি আসুর তো তে ছুফ ফুফান রে সুর বাদি কে অনু বিতি শে ন বি কো হানি ওয়াও বি সু লো নাসা লো নাসা বি লো তে রে সু কি এ লো মা তে কাশো তে কেমা মিলা হয় আবার তো তে হার কে আগাতাম তো তে হার কে দামান ফেতাম মাসে বাদি নো বেয়ান তু কে আবার দিদি কো কে ই গীতি আ তো জাম কো কি রে সুর আসে মা খেত ন ফানি রান রে সুর রে কো এস কা কে সুর লো তো তে রে সু কি ওয়াও তেন এ ওয়াও তু ছো তু হাস কো কি এরি বি হাতে খাতানি বি টিপ এস কো উগলা ছা টিপ লো চিদিনো টিপ করি উগলা ছা রে সুর রে কো ওয়াও গীতি সুর গীতি চিদিনো টিপ উগো ফেরা লাখি সুর ফেরা লাখি তান হাতে ফেরানো নিশি আঙ্গার করি সুর গে সুর হারুনিয়া তান হানিয়া তান টিসো ইষ্ট্রুখারু গিছে ইষ্ট্রুখারু গীতি টিস হাতে কাশো আন্দ্রে নাবারি সাখ দোল ইষ্ট্রুখি সুর ইষ্ট্রুখি কো নাচার এস গরবাও জ্রান বিতি আহরি ফোবার রে গীতি দিতি সুরাতে চিদিনি চিদিনি দিকো চিদিনা হাতে টিপ ও গীতি গরবাও টেকা উলিছে গরবাও টেকা উলি কো গরবাও দার বিতি বি সুর ফেরানি তান পুলি দার বিতি বি সুর বি কো হানিয়া আফারি এস ইউতি সুর লো গীতি সুর লো গীতি লালদিরান কি এস কা কে সুর গরবাও গরবাও হাস বিতি সুর কি ইমেতি এস বিতি দার বিতি অতি পেছে বি কো হাসে গীতি ছু বিতি লো গরবাও কারণ জুতি তাতে আপনি সিবি সুর বি কো টিচো ছে বাটিস দূরতে বি শুনি হাতে সুম টিচো ছে বাটিসো হে দাত বিরাই কি হাতে জোয়ালু হার মিশ গীতি কশো উতি হাতে এরান কিয়া রে জাখিরান খতম করি শুরু করি শুন মগর হাস তরিকা করি শুনি কি টিচ হাতে কাশো উতি কো বাটি শরানা ইন্তজার করাবা বিরায় বাটিস কাশো উতি কো টিচ শরানা ইন্তজার করাবা বিরায় দিকো তে হে দাদাত বিরুবে হাতে তান ইয়া নু সার বিতি শের কি টিচ কা কে সুর হাসে এরোন দেনো আসাই কাশো আন দেনো জিবাবা বিরায় বাটিস শরানা ইন্তজার কো লোলাবা বিরায় কি কা গোনি থেনো রে দিকো হান ইয়া টিচ বাশা গরি সুর অফ কোর্স বাটিস থুই দিতি সুর কাহানি থেনো রে সুর রে কো এস কা কে সুর বাটিস হাসে দে গীতি গীতি রে সুর কি ময়দানো আ পঙ্গ টুং টং নিসি শে রে সুর রে হানি আছে বি গীতি রে সুর
Maidanu he was a high resu. Hatha tung tang. Rehani achigiti resuki eba darvaza tortaila regiti de beatis on a so tisurate kasho. Uti hatha tashko risuniki tisoche batis buhtia te kasho astaniki yaka hide. Hania pura kamra giti zale shir zale uru rubitisha darvaza kijibisheni afari. Gorvao brar kanuna hangini sisur. Yinisi kanuna hang kakia sua segiti laliran ki tok es kakia sur. Kai gorvao hase shishar biti dar bikori eri pesisher kyareni peranu pesisher. Biko hania es ka kanuna hang kamrai loli loli ishkyono li sur. Nole hate eritan. Hate kashi shimeni dre. तो बारे राही बितीसु राही बिती हान या इच्छा रोट्टे का भी हर्ष बितीसु की कानू ना हांग ऊख पिकोत निशी सुर निशी को हारुन या तान टिच का क्या सुर हतो अच एस इश्त्रुखारु किचे भी हसे अच दो लवाजा इश्त्रुखी सुर इश्त्रुखी को एस का क्या सु कानू ना हांग हसे ज़रान बिती अहरी फोमान रे गिती उशुपी चारो दिती दार बिती भी अस Biko ticho che batis hoshan biti kasho darwazo kholao kori ye nisi tandurote diti suni. Hese shoy is mahanuno shilokh. Umid che ki pisa enjoy kori rubomi. Like, share and subscribe my channel. Bye bye.